अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां है मोहम्मद बमर शामिल करूं था हिन वक्त जी खबरों। पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं PTI हिकड़े सिक्के जा ॿ पासा आहिनि। अहिड़ो इज़हार सिंध हारी कमेटी जे सरबराह बाबाए सिंध कामरेड हैदर बख्श जतोई जे पोटे कामरेड अकबर खान जतोई ठठे में जतोई बिरादरी पारां ॾिनल आजियाणे खे ख़िताब कंदे कयो। सिंध ऑनलाइन टीवी ठठे तालके जे रिपोर्टर मंसूर वेंझर जी ख़बर मूजिब हुननि वधीक चयो त पाकिस्तान जी सियासत में हिकिड़ो नओं तमाशो थी रहियो आहे, जेको तमाशो सिंध जे मज़लूम माण्हुनि खे तबाह करे सियासी लांग मार्च करे पंहिंजो पाण खे ज़िंदा करण जी कोशिश करे रहियो आहे। एक सिक्के जा ॿ पासा, हिकिड़े पासे पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं ॿिए पासे PTI वारा आहिनि। उहे ॿई अलॻि अलॻि लांग मार्च करे माण्हुनि खे बेवकूफ़ बणाए रहिया आहिनि। हुननि चयो त बाबाए सिंध हैदर बख्श जतोई 1940 खां ग़रीब मिसकिन माण्हुनि जी ख़िदमत कई आहे। जागीरदारनि सां मुआदो अटकाए ग़रीब मिसकिन माण्हुनि खे उन्हनि जा हक़ वठी ॾिना हुआ। उन मौक़े ते MS बुरगड़ी, सीनियर सहाफ़ी एजाज़ वरायो, फ़कीर आशिक, अली पखाई, अयाज़ हिमायती, गुलाब जतोई, अयाज़ वारियो साणस गॾु हुआ। वधीक ख़बरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।